ॐ नमः प्रणवाद्धस्थूलसूक्ष्मक्षराक्षरा व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसंचारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे मोकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नाकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे राकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। नाकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे नाकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। सुज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणः सदा। ॐ नमः प्रणवाद्धस्थूलसूक्ष्मक्षराक्षरा व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसंचारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे मोकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नाकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे राकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। नाकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे नाकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। सुज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणः सदा। ॐ
नमः प्रणवाद्धस्थूलसूक्ष्मक्षराक्षरा व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसंचारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे मोकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नाकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे राकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। नाकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे नाकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। सुज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणः सदा। ॐ नमः प्रणवाद्धस्थूलसूक्ष्मक्षराक्षरा व्यक्ताव्यक्तकलातीत ओंकाराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसंचारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे मोकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नाकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे राकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। नाकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे नाकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। सुज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओंकारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओंकाराय नमो नमः। नारायणः परब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणः सदा। ॐ नमः प्रणवाद्धस्थूलसूक्ष्मक्षराक्षरा
व्यक्ताव्यक्तकलातीत ओङ्काराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे मोकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नाकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे राकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। नाकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे नाकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। सुज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओङ्कारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओङ्काराय नमो नमः। नारायणः परब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणः सदा। ॐ नमः प्रणवार्धस्थूलसूक्ष्मक्षराक्षरा व्यक्ताव्यक्तकलातीत ओङ्काराय नमो नमः। नमो देवादिदेवाय देहसञ्चारहेतवे दैत्यसङ्घविनाशाय नकाराय नमो नमः। मोहनं विश्वरूपं च शिष्टाचारसुपोषितं मोहविध्वंसकं वन्दे मोकाराय नमो नमः। नारायणाय नव्याय नरसिंहाय नामिने नादाय नादिने तुभ्यं नाकाराय नमो नमः। रामचन्द्रं रघुपतिं पित्राज्ञापरिपालकं कौसल्यातनयं वन्दे राकाराय नमो नमः। यज्ञाय यज्ञगम्याय यज्ञरक्षाकराय च यज्ञाङ्गरूपिणे तुभ्यं यकाराय नमो नमः। नाकारं लोकविख्यातं नानाजन्मफलप्रदं नानाभीष्टप्रदं वन्दे नाकाराय नमो नमः। यज्ञकर्त्रे यज्ञभर्त्रे यज्ञरूपाय ते नमः। सुज्ञानगोचरायास्तु यकाराय नमो नमः। ओङ्कारमन्त्रसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं तस्मै ओङ्काराय नमो नमः। नारायणः परब्रह्म नारायणः परं तपः नारायणः परो देवः सर्वं नारायणः सदा। ॐ नमः प्रणवार्धस्थूलसूक्ष्मक्षराक्षरा व्यक्ताव्यक्तकलातीत
ఓంకారాయ నమో నమః. నమో దేవాదిదేవాయ దేహ సంచారహేతవే దైత్యసంఘ వినాశాయ నకారాయ నమో నమః. మోహనం విశ్వరూపం చ శిష్టాచార సుపోషితం మోహవిధ్వంసకం వందే మోకారాయ నమో నమః. నారాయణాయ నవ్యాయ నరసింహాయ నామినే నాదాయ నాదినే తుభ్యం నాకారాయ నమో నమః. రామచంద్రం రఘుపతిం పిత్రాజ్ఞాపరిపాలకం కౌసల్యాతనయం వందే రాకారాయ నమో నమః. యజ్ఞాయ యజ్ఞగమ్యాయ యజ్ఞరక్షాకరాయ చ యజ్ఞాంగరూపిణే తుభ్యం యకారాయ నమో నమః. నాకారం లోకవిఖ్యాతం నానాజన్మఫలప్రదం నానాభీష్టప్రదం వందే నాకారాయ నమో నమః. యజ్ఞకర్త్రే యజ్ఞభర్త్రే యజ్ఞరూపాయ తే నమః. సుజ్ఞానగోచరాయాస్తు యకారాయ నమో నమః. ఓంకారమంత్రసంయుక్తం నిత్యం ధ్యాయంతి యోగినః కామదం మోక్షదం తస్మై ఓంకారాయ నమో నమః. నారాయణ పరబ్రహ్మ నారాయణ పరం తపః నారాయణ పరో దేవః సర్వం నారాయణ సదా. ఓం నమః ప్రణవార్థస్థూలసూక్ష్మక్షరాక్షరా వ్యక్తావ్యక్తకళాతీత ఓంకారాయ నమో నమః. నమో దేవాదిదేవాయ దేహ సంచారహేతవే దైత్యసంఘ వినాశాయ నకారాయ నమో నమః. మోహనం విశ్వరూపం చ శిష్టాచార సుపోషితం మోహవిధ్వంసకం వందే మోకారాయ నమో నమః. నారాయణాయ నవ్యాయ నరసింహాయ నామినే నాదాయ నాదినే తుభ్యం నాకారాయ నమో నమః. రామచంద్రం రఘుపతిం పిత్రాజ్ఞాపరిపాలకం కౌసల్యాతనయం వందే రాకారాయ నమో నమః. యజ్ఞాయ యజ్ఞగమ్యాయ యజ్ఞరక్షాకరాయ చ యజ్ఞాంగరూపిణే తుభ్యం యకారాయ నమో నమః. నాకారం లోకవిఖ్యాతం నానాజన్మఫలప్రదం నానాభీష్టప్రదం వందే నాకారాయ నమో నమః. యజ్ఞకర్త్రే యజ్ఞభర్త్రే యజ్ఞరూపాయ తే నమః. సుజ్ఞానగోచరాయాస్తు యకారాయ నమో నమః. ఓంకారమంత్రసంయుక్తం నిత్యం ధ్యాయంతి యోగినః కామదం మోక్షదం తస్మై ఓంకారాయ నమో నమః. నారాయణ పరబ్రహ్మ నారాయణ పరం తపః నారాయణ పరో దేవః సర్వం నారాయణ సదా. इति श्रीमन्नारायणाष्टाक्षरी स्तुति सम्पूर्णम्.